हेलो, नमस्ते प्रेमी सज्जन भक्तमती। आज हमार गौरी वृंदावन में बहुत सुंदर ही भव्य आज चर्चा हक जात है और ओरे मन से विशेष अनुरोध है कि आज हमार मानव जगत में बहुत खुशी भी है और बड़ा दुख भी है। तो कहे कर बात है कि संसार में जब तक मनुष्य के ज्ञान प्राप्त नहीं है, तब तक वो संसार में बहुत प्रकार का अज्ञानता कर वश ओके बहुत दुख से भी गुजरे के पड़ेला और सुख से भी गुजरे के पड़ेला। तो कहे कर भावना है कि देखो, आज हमरे मन के सही मार्ग, सही दिशा और सही सदगुरु कर हमरे के अनुसरण करे के पड़ी, तबे जाए के हमार ई मानवा जीवन के हमें सुखी बनाए पारब। कहे ना, इस संसार में बिना गुरु और बिना शिष्य कर कुछ हाथ नहीं आए सकेला, कुछ प्राप्त नहीं है सकेल। तो उनकर लगिन हमरे के देखो, आज जीवन में बहुत कुछ करे के पड़ी। अपन आत्मा कर कल्याण कर लागिन, अपन जीवन कर लागिन कहू और आने वाला हमार भविष्य कर लागिन। तो कहे ना, दुनिया में जैसन करी मनुष्य उसन फल पावी और जैसन करी नाना विधि तैसन दुख पावी। तो कहे कर बात है कि संसार में हमें अपन इच्छा, अपन अनुसार हमें संसार में चलेला और हमें कोई ईश्वर कर बनाल मार्ग में नहीं चलेला और कोई संत महापुरुष या कोई सामाजिक व्यक्ति कर बनाल अनुसार हमें दुनिया में चले के नहीं खोजे। ओकर लगिन हमरे के बड़ा ही दुख मिलेला। और तो और मानव अपन जीवन में चाही तो बहुत कुछ कर सकी। कहे ना, आविला एक ही घाट और उतरीला एक ही धाम। संसार में जब हवा लगेल तो है जइला बराबर। कहल कहल जाएला, संसार में जब भगवान हमरे के बनाए के भेजे तो एक ही माँ कर गर्भ से हमरे धरती लोक में आवत है और उन्हीं कर कृपा से इस संसार में विचरण करत थी और उनकर ही कृपा से हमें संसार में विचरण करत थी। तो संसार में आली, ये भी कोई दोष ना लगे। माता पिता कर गर्भ में आली, ये भी कोई दोष ना लगे। किंतु संसार में आए के हमें अपना धर्म, अपना सदमार्ग चुने के नहीं पारीला हमर जीवन में, वो है के सबसे बड़ बात। और मानवा जीवन इतना अनमोल जीवन है कि जे कि मनवा कर जे कोई यदि जान गेलक कर गुण के, तो सोचू कि दुनिया ओकर लगिन कितना रंगीन, कितना आनंदमय, कितना विज्ञानमय है जाएला। किंतु हमें इस संसार में आए ही, लेकिन इस संसार कर गुण ही नहीं जाई नहीं। कहे ना, हमर संत महापुरुष कहे ना कि मनवा तो पंछी लेखे उड़ गेलक आकाश, मनवा तो पंछी लेखे उड़ गेलक आकाश, मोह माया रंग रूप कर स्वभाव में पड़ गेलक अज्ञान। तो कहे ना, मनवा कोई यदि के कुछ छोटा मोटा मार्ग बताए देन कि कुछ छोटा मोटा के ज्ञान दे देना, तो देखू, बहुत गर्व हो जाएला, बहुत बड़ाई हो जाएला और बहुत ऊंचा मकान पे चल गेला लिखे लागेला। किंतु यदि सोचे जा फले देखो जे हमर इस संसार में हमर ज्ञान भी ईश्वर कर देन है के, बुद्धि भी ईश्वर कर देन है के, हमर भीतर जन बल है वो बल भी उनकर देन है के और जन सहनशील है के वो भी उन्हीं कर देन है के। तो सब कुछ यदि उनकर ही है के, तो हमें अपन जीवन में क्यों गर्व करब, क्यों घमंड करब? तो ओकर लगिन अपन सब कुछ अहंकार त्याग करके ही हमरे के संत महापुरुष कर चरण में शरणागति है के चाहिए। अगर संत महापुरुष कर शरण में भी नहीं जाती, तो अपन आत्मा के विचार करके हमरे के अपन घर गृहस्थी में ही अपने आप के संतोष पावे कर कोशिश करे के चाहिए। हमें शांति और सुख संसार में, मंदिर में, मस्जिद में, दुनिया जाए के भटकती अपन सुख खोजे के लगे, किंतु सुख देखू कहीं नखे। सुख सब अपन भीतर है। कहे ना, समुद्र में जितना डूबो तितना ठंडा पाओ और जितना गहराई में जाओ उतना मोती पाओ। कहे ना, तो से लेके बात है कि ई शरीर ही संसार रूपी समुद्र रूपी एक काया है के और इकर भीतरे बहुत प्रकार का ज्ञान, विवेक, शक्ति, भक्ति, वैराग्य और शांति इकर भीतर में ही है, किंतु हमें नहीं जाई नहीं। ओकर कारण में बहुत से संसार में भटकीला और का कहूँ, इतना भटकीला कि जे कि हमें ईश्वर तक के जाने के नहीं पारीला और संसार में जे जे के पाए गेली सहारा, बस उके ही सब कुछ मान लेला। कहे ना, इस संसार में यदि एक साधारण प्राणी भगवान खोजे जाई तो कहाँ जाई? मंदिर में ही जाएला, नहीं तो गुरुद्वार में जाएला। कहे गुरु भेद बताए ना और सत कर मार्ग के अनुसरण करें, उनको मार्ग दिखाए ना। और मंदिर मस्जिद जाप देखो, एक मूर्त, एक रूप, एक प्रतिदिन देखो और फिर आए जाप, तो कर में शांति नहीं है ला। और शांति यदि प्राप्त करे कहे तो अपन अंतर आत्मा के रोरे के टोटले के पड़ी और अपन अंतर आत्मा में ही सब कुछ छिपल है। कहे ना, जाति पूंजी सांस है के, क्षणिक आवेला, क्षणिक चल जाएला। रहेल नहीं सदा एक सी, मनवा काले पछताई। तो सांस रूपी इस काया में ही हमर सुख दुख, हानि लाभ सब कुछ भरपूर मात्रा में हमर भीतर में ही आहे और हमें के जितने कोशिश करब, लाख कोशिश करब, तभी अपन भीतर में ही हमें शांति पाओ। तो हमरे और बाहरे कहीं शांति पाए नहीं पारो। ओकर लागे रोरे मन से विशेष अनुरोध है के जे कि रोरे मन भी अपन भाग्य के जगाओ और संसार कर भ्रम दुनिया है के एखन सब धन दौलत, सोना चांदी, रुपया में जितना संत समाज मातल है। एहन नहीं, जहाँ क्रोध तहाँ काल, जहाँ क्षमा तहाँ आप, जहाँ धर्म तहाँ आप। कहे ना, तो से लेखे बात है के वह लगिन जहाँ दया है तहाँ ही धर्म है, जहाँ क्रोध है तहाँ काल और जहाँ क्षमा करे कर क्षमता मनुष्य कर अंदर में है, तहाँ ही है भगवान। तो उकर लगिन रोरे मन से विशेष अनुरोध, संसार कर भ्रम में ना रहू। आई जीवन में कोई भी आए के यदि भक्ति करते, धर्म कर्म करते, तो ओकर पीछे एक स्वार्थ छुपल रहे। पहले कहल जात रहे साधु संत समाज में कि आत्मा कर कल्याण लागी नहीं साधु संत तोप जप करत रहे के कहें, लेकिन एखन तो मैं बहुत एरिया में देखो तो जे कि तोप जप, साधन सेवा कुछ भी ना लागे, सब ऐश्वर्य, धन इत्यादि कर लोभ मोह में पड़ल है। बहुत सा स्थल में कहू, हमर जितना भी धर्म स्थल है कि मैं सब जगह विचरण करो, बुलो और देखो, तो सब जगह ईश्वर का नाम कहीं हमें बेच देती और ईश्वर का नाम बेचे के ना लागे। उके सिर्फ अनमोल रतन कहना, उके जतन करे के हमर जीवन में उके राखे का है और वही ही हमर मुक्ति कर साधन है के। तो ओकर लगिन मनुष्य के ज्यादा सोच विचार नहीं करके सही ज्ञान मार्ग में चलक, सत रास्ता पर चलक। यही दो आशीष के साथ जय श्री राम, जय सच्चिदानंद। Yeah.